नमस्ते प्रणाम। तो फिर से रउआ लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। होली के सीजन चलता भाई लोग। होली में बहुत ही जबरदस्त नीलकमल सिंह के गाना आइल बा, जौन एल्बम के नाम बा मरद काचा खोजेली। तो रउआ सबसे बता दी, ई गाना एक दिन पहले आइल बा नीलकमल ऑफिशियल पर। बहुत ही अच्छा होली सॉन्ग बा भाई लोग। ई गाना नहीं खलो सुन ले तो जाके सुन सकता रहो नीलकमल सिंह ऑफिशियल पर। अगर ई गाना नहीं मिलत तो हम अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक डाल देता नहीं, तो वहाँ से भी जाके सुन सकता रहो। तो जितना भी नीलकमल सिंह के फैन बड़ा लो, इंस्टाग्राम पर जाके एक गो रील बनावलो, ई गाना ट्रेडिंग में लेके आवलो इंस्टाग्राम पर। तो हम रउआ सबके बता दी, ई गाना के गईले बड़ा नीलकमल सिंह, एक्ट्रेस बाड़ी चांदनी सिंह, राइटर आशुतोष तिवारी जी बानी, और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो बहुत ही अच्छा म्यूजिक बनावे वाला शुभम राज जी बानी। नीलकमल सिंह के ऑफिशियल पर जाई लो, ई गाना के पूरा सपोर्ट करी लो। तो रउआ सब होली के मजा होली में उठाई। नीलकमल सिंह के गाना हमेशा ट्रेडिंग में लेके आई। तो रउआ सब हमारा के नहीं जानत तो हम अपन परिचय बता दी। हम सार में नारायण निराला, आप सबके छोट भाई। हमारा यूट्यूब पर नया बनी लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी लो, यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। हम अपना यूट्यूब चैनल पर हमेशा नया नया गाना के चर्चा करे आवत रहनी। तो भाई लोग वीडियो अच्छा लागल बा नीलकमल सिंह के गाना के तो एगो प्यारा सा कमेंट और लाइक, और वीडियो ज़्यादा अच्छा लागल बा तो वीडियो को शेयर करी जा। तो भाई लोग फिर मिलम हम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।